अरे जाए रानी जवानी हमारे खाइए गइलू ना हो चिबाइए गइलू ना एगो दरुए कारण हो एगो दरुए कारण जेल में ढुकाइए दिहलू ना। दारू देखी भैया एगो हमारे मेहरारू रहे कि दारू पियाला के कारण जेल में ढुका देले रहे। मेहरारू तो जेल में धरवाइए दिले रहे दारू पिए के कारण। बाकी हम मेहरारू के बात मानत नहीं भैया। अब मेहरारूए के बात मानब आ देखी अब हम गौ सेवा में लागल बनी आ गौ सेवा करब आ साथ साथ में मेहरारूओ के मानब। मेहरारूओ के मान प्रतिष्ठा हम खूब बनैले बनी, कोनो दिक्कत नहीं के। 25 बार कान धो के उठ बैठ कैले रही। वाह भाई देखी किसानी लाइन में घुस गिलन। अब इनका बुझा गइल कि औरत कितना बढ़िया बात कहले रहे। देखिए आज किसानी लाइन में लागल बा, देखिए एकदम बधार है, घामा कैले बा दोपहर, लेकिन देखिए एकदम लागल बड़न बेचारे थी।